नादरीन प्रोग्राम लाड़काणो ब्यूरो टाइम में हाज़िर आहियूं अॼु असां पंहिंजो प्रोग्राम वफ़ाक़ जेके सिंध जूं इस्पतालूं आहिनि जंहिंमें एन आई सी वी टी एन आई सी सी एश ऐं उनखां पोइ जना अस्पताल इहे टे जेके आहिनि इस्पतालूं पंहिंजे तहवील में वरितियूं आहिनि ऐं पंहिंजे कस्टडी में वरितियूं आहिनि अहिड़ो नोटिफिकेशन बि जेको आहे जारी कयो वियो आहे त हाणे इन हवाले सां ज़ाहिर आहे सिंध तमामु घणी सैंसिटिव आहे त सिंध जा जेके हीउ इदारा आहिनि उन्हनि खे सिंध हुकूमत मोनिटर करे थी ऐं अरिड़हीं तरमीम खां पोइ इहो यकीननि जेको आहे डिसीशन थियो त सिंध जा जेके सिहत खाते जा इदारा आहिनि या जेके बि सूबाई जेको आहे सो अख़्तियारनि में अचनि था पिया इदारा उन्हनि जो कंट्रोल उन्हनि जे हुकूमत वटि हूंदो आहे पर हिते इन तरह सां जेको फ़ैसिलो थियो आहे त उन में सिंध जे माण्हुनि जी या सिविल सोसाइटी जे माण्हुनि जी जेका पंहिंजी राय आहे या उन्हनि जी ॻाल्हि आहे या हू उन फ़ैसिले खे कीअं था ॾिसनि छाकाणि त इन हवाले सां जेको पहिरियों फ़ैसिलो थियो सिंध जे बेटनि ते कब्ज़े जो ऐं उनखां पोइ हीउ वरी ॿियो जेको आहे सो फ़ैसिलो थियो आहे त इन हवाले सां हितां जूं जेके माण्हू आहिनि सिविल सोसाइटी जा वकील शाइर अदीब उन्हनि जो छा चवणु आहे असां उन्हनि सां ॻाल्हायूं था त इन हवाले सां हू पंहिंजी राय कहिड़ी तरह सां जेको आहे सो रखनि था पिया त असां सां गॾु लाड़काणे जो सीनियर जेको आहे वकील ऐं सिंध बार काउंसिल जो मैंबर एडवोकेट आसिफ़ अली सुमरो साहिबु मौजूदु आहिनि उन्हनि सां ॻाल्हायूं था त हू छा था चवनि साईं महिरबानी तव्हां असांखे टाइम ॾिनो हीअ तव्हां ॿुधो त सिंध जूं जेके टे वॾियूं अस्पतालूं आहिनि उहे वफ़ाक़ पंहिंजे हवाले करे छॾियूं आहिनि अहिड़ो नोटिफिकेशन बि जारी थियो आहे अमेंडमेंट सेल्फ एक्सप्लेनेटरी हिकिड़ी सोल्यूशन आहे सभिनि प्रोविंसेस जे लाइ हाणे ही त सॼो लॻे थो त इहे पॉलिटिकल आहे स्टैप जेको खयो वियो आहे बेसिकली इहो तमामु ग़लति आहे जॾहिं सूबाई ख़ुदि मुख़्तियारी में जेके इदारा अचनि था उन्हनि जे अचण खां पोइ एटीनथ एमेंडमेंट खां पोइ इहे इदारा तव्हां ॾिसो असांजे प्रोविंस में, में सिंध में इन ॾाढो फ्लॉरिश कयो आहे एन आई सी वी डी हिकिड़ो तव्हांजे ॾाढो मिसाल आहे जिन पोस्ट ग्रेजुएट जेका इंस्टिट्यूट आहे उहो पंहिंजी जाइ ते त इन्हनि केतिरी वधीक एक्सपेंशन कयूं आहिनि वाधारा कया आहिनि एन आई सी वी डी त मां भॼां थो त पाकिस्तान में इहो अहिड़ो इदारो आहे असांजे सिंध जो जंहिं कुंड कुर्छ में सिंध जी पंहिंजो ॼाण फैलायो आहे हर तकरीबन डिस्ट्रिक्ट हैडक्वाटर्स में ऐं उन्हनि जूं जेके इस्पतालियूं या उन्हनि जा जेके यूनिट्स आहिनि उन्हनि खे जे तव्हां ॾिसंदव त इंटरनेशनल लेवल ताईं तव्हांखे लॻंदो त मीट करे सघनि था ख़्याल में इहो तमामु वफ़ाक़ जो फ़ैसिलो या इहा जेको नो नोटिफिकेशन नो आहे इहो ग़लति आहे ऑब्वियसली इहो चैलेंज थींदो तव्हां बि ॾिसंदव असां बि ॾिसंदासीं इन्हीअ खां पोइ ईअं थियणु न खपे जीअं कयो वञे थो जीअं बेटनि जी साईं जन ॻाल्हि कई त कल्ह ट्रोजू बि मूं अख़बार में पढ़ियो त उन्हीअ जूं फिल्म जी, जी, जी एक्सक्यूज़ ॾियनि था बाबा अस प्रोविंस में आहिनि इहे इदारा उहो उन्हनि जो डोमिन आहे उन्हनि खे उन्हनि खे पंहिंजे तरीक़े सां हलाइण ॾिनो वञे उन्हनि खे पंहिंजे तरीक़े सां मूव करण ॾिनो वञे

सियासी तरीक़ा ऐं जेका आहे ॾाढी ग़लति थींदी थी वञे जेको प्रेसिडेंट कंहिं बि प्रोविंस जे लाइ ऐं फेडरेशन जे लाइ इहो सही न आहे हर मामले में हिननि खे तस्वीर तरफ़ु नथा वञनि पर उन ॻाल्हि खे वधाइण या उन ॻाल्हि खे डिस्टब करण जे तरफ़ु वफ़ाक़ जा क़दम वञनि था जेको तव्हांजी मीडिया जे तवस सां माण्हू ॾिसे थो पढ़े थो या प्रिंट मीडिया हुजे या इलेक्ट्रॉनिक मीडिया हुजे इन मां साफ़ु ज़ाहिर आहे त बेसिकली सियासी तौर ते उहो कंहिं बि पॉलिटिकल पार्टी ॿिए खे स्टेबल थियण कंहिं बि प्रोविंस में नथा चाहिनि जंहिंजे करे इहो प्रॉब्लम रहे थो जीअं त अवॉर्ड जी ॻाल्हि आहे हर साल हिकिड़ो कॉन्स्टिट्यूशनली उहो अवॉर्ड पास करे हर हिकु प्रोविंस खे पंहिंजो हिसो ॾियणो आहे एन एफ सी अवॉड में बि तव्हां ॾिसो त हर दफ़े हुननि खे नओं एक्सक्यूस आहे नई ॻाल्हि आहे नई डिमांड आहे वफ़ाक़ खे जेको मुनासिबु न आहे स्मूथ सेलिंग हुजणु खपे गवर्नमेंट्स में ऐं वर्किंग रिलेशनशिप ॾाढो बहितरु हुजणु खपे हिन मां साफ़ु ज़ाहिर आहे त वर्किंग रिलेशनशिप प्रोवंसेस जो ऐं फेडरेशन जो कोन्हे अहिड़ो कदम खणण जी ॻाल्हि थी रही आहे जंहिंमें जेका सूबाई मुख़्तियारी आहे सूबाई ख़ुदि मुख़्तियारी आहे उन ते वार करे सघिजे इहो त हाणे कॉन्स्टिट्यूशन में प्रोवाइड थियलु हो हिकिड़ो टाइम फ्रेम ॾिनल हो त बाबा उन टाइम फ्रेम खां पोइ हर सूबे खे ख़ुदि सूबाई ख़ुदि मुख़्तियारी ॾिनी वेंदी हाणे कॉन्स्टिट्यूशन प्रोवाइड करे थो इहा शइ उन इनहराफ़ी फ़क़ति हिकिड़ी सूरत में थी सघे थी त उहो कॉन्स्टिट्यूशन अमैंड करे उहो फ़क़ति ऐं फ़क़ति नेशनल असेम्बली जो डोमेन आहे का बि अमैंडमेंट करणु ॿियो कंहिंजो बि डोमेन कोन्हे इवन सुप्रीम कोर्ट हैज़ नो पावर टू अमैंड द कॉन्स्टिट्यूशन दिस इज़ वॉट द फैक्टेस हाणे हिन वक़्तु जेका जीअं साईं जन नवरत साहिब पुछो त इन्हीअ जे करे सिचुएशन इहा थींदी त वर्किंग रिलेशनशिप जी मूं अॻु में अर्ज़ु रखियो त सूबनि में ऐं वफ़ाक़ में वर्किंग रिलेशनशिप ब्रेक थींदो नाज़न हिन वक़्तु असां सां सा, सीनियर एडवोकेट इनायतल मोरियो साहिबु मौजूदु आहिनि उन्हनि सां ॻाल्हायूं था त जेके वफ़ाक़ पारां एन आई सी एश ऐं एन आई सी वी डी ऐं जना अस्पताल जेका आहे उहा पंहिंजे कस्टडी में वरिती आहे ऐं उन जा इंतिज़ाम पाण संभालिया आहिनि त इन हवाले सां साणस ॻाल्हाईंदासीं त हिन वक़्तु जेका सूबाई ख़ुदि मुख़्तियारी जी ॻाल्हि थी हले या अरिड़हीं तरमीम खां पोइ इहो सॼो डोमेन Uh, सूबाई हुकूमतुनि जो हूंदो पर हींअर इहो जेको फ़ैसिलो थियो आहे टई जेके अस्पतालूं वफ़ाक़ पंहिंजे जेको कस्टडी में वरितियूं आहिनि ऐं पंहिंजे इंतिज़ाम हेठियूं आहिनि उन हवाले सां साणसि कहिड़ो संदसि कहिड़ो मौक़ो फाए हुन सां ॻाल्हाईंदासीं साईं हीअ जेको फ़ैसिलो वफ़ाक़ पारां इनखे कीअं था ॾिसो इहो फ़ैसिलो जेको आहे इहो सरासर इलीगल ग़ैर आइनी आहे ऐं एटीनथ अमैंडमेंट ख़िलाफ़ पर सुप्रीम कोर्ट बि हिननि अॻु में बि अहिड़ी ॻाल्हि कई त सुप्रीम कोर्ट चयो त जेकॾहिं तव्हांखे इहे इदारा खणा आहिनि त जेको उन ते एक्सपेंडिचर थियो आहे उहो सॼे सूबे खे भरे ॾियो हाणे उहा ॻाल्हि बि कान्हे हेज़बर असुल में छा आहे त हिन गोरमेंट खे जीअं नालाइकी या ना अली चऊं त करण जे लाइ हिननि वटि कुझु बि कोन्हे हे अहिड़े क़िस्म जूं जेके हरकतूं करे कॾहिं इदारा पंहिंजी तहवील में वठणु कॾहिं बेटनि जूं ॻाल्हियूं करणु इहे सिर्फ़ु सूबे में अफरातफ़री था फहिल आहिनि ॿियो इहो सिंध जे माण्हुनि खे मैसेज ॾिनो थो वञे पियो त हिकिड़ो मखसूस गुरोह आहे जेको सिंध जे ख़िलाफ़ आहे सिंध जे माण्हुनि जे ख़िलाफ़ु आहे माण्हुनि जी राय आहे सिंध जे माण्हुनि जी त हीउ जेको हिन तरह जा जेके फ़ैसिला था थियनि उहे सिंध जे मथां जेको आहे हिकिड़ो बेटनि जे मामले खां पोइ ॿियो ई वार कयो थो वञे त इन खे तव्हां कीअं एक्सप्लेन कंदा मां इहो अर्ज़ु कयो त हिननि जा इहे फ़ैसला हीअ सिंध खे ज़बरदस्ती बंगाल ठाहिण था चाहिनि ऐं सिंधी माण्हुनि खे मजबूर था कनि पिया त हू वफ़ाक़ जे ख़िलाफ़ु थियनि हालांकि सिंधी इहा पाकिस्तान जी तारीख़ हिन ॻाल्हि जी गवाह आहे त पाकिस्तान ठाहिण में पहिरियों जेको रोल आहे बुनियादी रोल उहो सिंध जो आहे कंहिं बि ॿिए सूबे जो न आहे पहिरियों जेका करारदार पास थी उहा बि सिंध असेम्बली मां पास थी हुई पर हाणे जॾहिं बि थियो आहे तव्हां ॾिसो जेके सिंध में पीपुल्स पाटी खां हटी करे जेका बि गवर्मेंट ईंदी आहे त सिंध जे माण्हुनि खे हमेशह नज़र अंदाज़ कयो वेंदो आहे पोइ उहे नौकरी हुजनि तरक़ियाती कम हुजनि या ॿियूं कहिड़ियूं बि स्कीम हुजनि उनमें सिंध खे नज़र कयो वेंदो आहे ऐं सिंध जे पाणी इविन पाणी बंदि कयो थो वञे इर्सा ते जेको हाणे पंहिंजो ठाह आहे पाणीअ वारो उन जी कई थी वञे पई गॾियल में जेका भई पाकिस्तान ऐं सिंध हुकूमत एतिरी दाहूं कयूं पर ॿुधण जे लाइ कोई बि तयारु कोन्हे सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु हिकिड़े एजेंडा ते हींअर कमु करे रहिया आहिनि त सिंध खे एतिरो सिंध जे माण्हुनि खे तंग कयो एतिरो वज़न कयो जो अलॻि थियनि अच्छा हिकिड़ी जेका ॿी ज़ाहिरा सिंध जा माण्हू इन हवाले सां सेंसिटिव बि आहिनि त हुननि जा जेके इहे सूबाई ख़ुदि मुख़्तियारी जो इशू आहे उन में तमामु घणो जेको आहे सो इंटरफेयर थिए थो इंटरफेअंस थिए थो ऐं उन में वफ़ाक़ जेको आहे पंहिंजी डॉमिनंसी जेका आहे उहा क़ाइमु करे थो त इहो छो थो इन तरह जो जेको आहे सो मैसेज ॾिनो वञे असल में ॻाल्हि इहा आहे त मौजूदो गवरमेंट में अहिड़ो को बि माण्हू कोन्हे को जेको वज़ारत जे सीट जे लाइक़ु हुजे सभु नातजुर्बेकार ऐं माण्हू वेठा आहिनि ऐं तव्हां शिबली फराज़ खे ॾिसो या ॿियो जेको मुराद सईद छोकिरो आहे इन्हनि खे ॾिसो इन ग़ैर ज़िम्मेवारा पिया ॿाराणियूं हरकतूं सिर्फ़ु जीअं कंहिं जेको आहे सो कमदारी पिया था कनि वॾनि जो मुंशी हुजे जीअं या असां वकील जी मुंशी वठूं हे मुंशी आहिनि हे वज़ीर त कोन्हनि जो हिननि खे ख़बर पए त सुबुह छा थींदो आहे मुल्क़ छा थींदो आहे हिननि जो सिर्फ़ु जेका एट दी मोमेंट आहे उहा इहा आहे त साहब ख़ुशि हुजे ऐं साहब खे आणींदड़ ख़ुशि हुजनि इन खां वधीक हिन जो ॿियो का बि एजेंडा कान्हे का ऐं हिननि जो हिन वक़्तु जेको आहे सिलेक्टेड खान बि चए थो त साईं मुंहिंजी जेका आहे सा तजुर्बो नाहे मुंहिंजी टीम न लाइक़ु आहे अॼु बि ताज़ो की मीटिंग में बि हिन ताज़ी इहा ॻाल्हि कई आहे त मुंहिंजा वज़ीर नालाइक़ या सुधरनि सिखिया वठनि या वरी इस्तीफ़ा हुजनि सिंध जे में हिन वक़्तु गैस जा ज़ख़ीरा बाक़ी पंद्रहं सालनि जा रहिजी विया आहिनि बलोचिस्तान मां सुई जेकॾहिं गैस निकिरे थी त उनखे रॉयल्टी ॾिनी थी वञे असां वटि का बि रॉयल्टी कान्हे ऐं कानून मुताबिक़ जितां गैस थी निकिरे उहो हिकिड़े एराज़ी ॾिनल आहे त उत उते उन एरे मखसूस एराज़ीअ जे अंदरि जेके ॻोठु अचनि था उन्हनि खे बिजली मुफ़्ति ॾियणी आहे उहा बि नथी ॾिनी वञे उतां जारें जे इलाइक़े जे माण्हुनि खे नौकरियूं नथियूं ॾिनियूं वञनि उन जा हिते ॿाहिरि माण्हू था अचनि इहो सिर्फ़ु अस आहे एजेंडा आहे हिकिड़ी त सिंधी माण्हुनि खे तंग कयो इहा रवश वफ़ाक़ जी पुराणी रही आहे जॾहिं खां पाकिस्तान ठहियो ऐं महिल ताईं उन्हनि जे वफ़ाक़ जी, जी कारगुदारी साॻी रही आहे

त हुनजो वफ़ाक़ पारां टे हॉस्पिटल सिंध जूं पंहिंजी कस्टडी में या पंहिंजी जेको आहे इंतिज़ाम हेठि वरितियूं आहिनि उन सां वेरी फस्ट डे खां वठी जंहिं ॾींहं खां बि इमरान न्याज़ीअ जी हुकूमत वजूद में आई आहे उन ॾींहुं को असां था त सिंध जे वहदानत सिंध हुकूमत ते इनडाइरेक्ट ओवरटेक करण जी था कनि तव्हां ॾिठो हूंदो त कॾहिं हॉस्पिटल्स जे मद में कॾहिं यूनिवर्सिटीस जे मद में कॾहिं बेटनि जी मद में हू ओवरटेक करण जी कोशिशि कंदा रहिया आहिनि जेको आवाम आहे उन इन शइ खे हमेशह रद्द कयो आहे लास्ट टाइम तव्हांखे यादि हूंदो त इह हुननि इहो ऐलान कयो त साईं असां कराचीअ खे जी एडमिनिस्ट्रेशन पंहिंजे वफ़ाक़ जे हवाले करणु था चाहियूं उनमें बि असांजे सियासी जेके असांजा दोस्त जिन खे असां एम पी ए करे असैम्बली में मोकिलियोसीं उन्हनि एतिराज़ात वार असांजे आवाम एतिरा आज़ात वारा उनखां पोइ उहा शइ वापसि थी हाणे हीउ जेको बि कमु करे थो इन वायोलेशन ऑफ एटीन अमैंडमेंट हीअ असुल में छा एटीन अमैंडमेंट खे ख़तमु करण था चाहिनि त जीअं जेके सिंधु हुकूमत अख़्तियार आहिनि उहे असां वटि वापसि अची वञनि हीअ सियासी मुख़ालफ़त आहे सियासी मुखालफ़त इन मद में सब्सीक्वैंट जेको बि नुक़सानु पवंदो उहो असांजे आवाम खे पवंदो हीअ असांजे ख़ुदि ख़ुदि मुख़्तियारी में इंटरवेंट करण था चाहिनि इहा शइ न असांखे क़बूलु आहे न असांजे आवाम खे क़बूलु आहे इहा शइ हमेशह वफ़ाक़ खे सूबनि खां अलॻि कंदी इहा शइ असां सम्झूं था त हिनखे न करणु खपे हीउ कंट्रामैन आइन खे था कनि आइन खे कंट्रामैन करणु न खपे सम्झो था त सिंध संद्ञें जे अंदरि सिंधी माण्हुनि जेको आहे ऐं उनखे सलब करण जी कोशिशि कई पई वञे हिननि पहिरें ॾींहं खां वठी सिंध जे मैंडेट खे ख़तमु करण जी कोशिशि कई आहे ऐं हीअ चाहिनि था त आवाम जो मैंडेट स्पेशली सिंधियुनि जो मैंडेट जेको आहे उहो असां खसियूं ऐं असां वफ़ाक़ जे हवाले को कयूं नाज़ीन जे अॻुवाण नासिर ममून सुमरो साहिब सां असां मौजूदु आहियूं उनसां ॻाल्हायूं था त वफ़ाक़ जेके सिंध जूं टे हॉस्पिटल्स वॾियूं अस्पतालूं जेके आहिनि उहे पंहिंजे इंतिज़ाम हेठि वरतियूं आहिनि त उनजो हिन हवाले सां संदसि छा चवणु आहे पहिरें ॾींहं खां जमीतौरमा इस्लाम जो इहो मौक़ु रहियो आहे ऐं वाज़े रहियो आहे ऐं दोठोक रहियो आहे त हीअ जेकी सरकार तब्दीलीअ जे नाले ते आई आहे दरहक़ीक़त तब्दीली आवाम जे अखियुनि में धूड़ विझणु ऐं मुल्क जे पूरे निज़ाम जो वायुमंडल तब्दील करिणो आहे सियासी राह तां मुल्क खे लाहिणो आहे सूबनि जो पाण में क्लैश कराइणो आहे सूबनि जी ख़ुदि मुख़्तारीअ ते कब्ज़ा करिणा आहिनि सूबनि जी हाकमियत ते कब्ज़ा करिणा आहिनि हिकिड़ी वॾे सोचियलु समुझियल मनसूबे जे तहत वॾे प्री प्लान तरीक़े सां पी टी आई खे इक़्तदार में आंदो वियो ऐं उनखां पोइ पे दर पे पी टी आई जी गवर्मेंट सूबनि जी ख़ुदि मुख़्तारीअ ते वार कंदी रहे थी मां सम्झा थो तमामु वॾी ज़्याती आहे ही शायदि अरिड़हीं आइनी तरमीम ते वार जो पहिरियों स्टैप आहे पहिरियों स्टेप, स्टेप बेटनि जी सूरत में हो लेकिन मां उनखे पहिरियों स्टैप नथो सम्झां ही पहिरियों स्टेप सम्झां थो उहो इनजे करे जो साहिली पची आहे ऐं समंदर आहे उनजे हवाले सां उन्हनि पॉइंट ऑफ व्यू आहिनि लेकिन

करे थी बल्कि मुतालबो करे थी त सिंध जे बेटनि ते सिंध जे इस्पतालुनि ते सिंध जे वसीलनि ते सिंध जो हक़ आहे जज़ीरा ऐं बेट त परे जी ॻाल्हि असां सिंध समुंड जे पाणीअ जो हिकु फुड़ो बि विफ़ाक़ खे ॾियण जे लाइ तयारु न आहियूं अच्छा साईं ज़ाहिर जहिड़े तरीक़े सां तव्हां राय रखो था सिंध जो आवाम बि इन हवाले सां काफ़ी सेंसिटिव आहे ऐं माण्हुनि जो बि इहो ख़्यालु आहे त हिन वक़्तु जेका सूरत हाल पैदा पई थिए उन में यकीन छाकाणि त एन आई सी वी टी जेका सिंध जे अंदरि काइम थी आहे उन में हिकिड़ो रोल आहे उनजो ऐं उन में चयो वञे थो माण्हू बि उनखे ॾिसनि था पिया त मुख़्तलिफ़ हंधनि ते उन्हनि खे जेको आहे तमामु घणी मोट मिले थी तमामु बहितर नमूने सां उहे इस्पतालूं सिंधु हुकूमत जे इंतिज़ाम हेठि हली रहियूं उन्हनि खे टोड़ियो वियो आहे त छा था सम्झो त छा सिंध जे मैंडेट खे ई नथो कयो वञे हिकिड़ी शइ तव्हां जेकी ॻाल्हि कई एन आई सी वी डी जे हवाले सां मां इन शइ खे ज़रूरु एप्रिशिएट कंदुसि त वाक़ई एन आई सी एन आई सी वी डी जे अंदरि सिंध सरकार काफ़ी तब्दीलियूं आंदियूं ऐं काफ़ी बहितरी जे तरफ़ एन आई सी वी डी उन नश्ते ते न वियो जो मुक़ाबले ज़िकिर हुजे लेकिन पुराणी एन आई सी वी डी खे ॾिसजे ऐं हाणे वारी एन आई सी वी डी खे ॾिसिजे त काफ़ी उन में बहितरी आई आहे लेकिन जेसीं तालुक़ु आहे मां पहिरियों बि अव्हांखे त हीअ रियासत मदीन जे नाले ते कॾहिं असांजे दीनी ऐं इस्लामी जज़्बात सां फ्रॉड ऐं दोखो कयो थो वञे त कॾहिं हुकुमरानी ऐं तब्दीली जे नाले ते बाक़ी सूबनि खां हक़ हुकुमरानी खसियो पियो वञे हर लिहाज़ सां हुकूमत सिर्फ़ु ड्रामोक करे रही आहे हुकूमत सिर्फ़ु आवाम जे अखियुनि में धूड़ झूके रही आहे हर लिहाज़ सां मां सम्झा थो त सूबनि सां जाती थिए थी असांजो पीपल्स पाटी सां हिकिड़ो खुलियल इख़्तिलाफ़ु रहियो आहे ऐं वाज़े इख़्तिलाफ़ु रहियो आहे भरपूर इख़्तिलाफ़ु रहियो आहे लेकिन सिंध जे मसइले ते असां सिंधियुनि सां सिंध गवर्नमेंट सां पीपल्स पाटी सां न सिर्फ़ु मुतफ़िक़ु आहियूं बल्कि इन मामले ते सिंध हुकूमत खे भरपूर आवाज़ु उठाइणु खपे सिंध जो हर हिकु ॼाउ इन मौक़ुफ़ ते इन मामले ते सिंध हुकूमत सां गॾु हूंदो तव्हां सम्झो था त हीअ जेके सिंध जा स्टेक होल्डर आहिनि जेकॾहिं इहे हिकु आवाज़ु थियनि था आ, त वफ़ाक़ी हुकूमत खे जेको आहे सो पोइ हिते हटिणो पवंदो बदकिसमती हमेशा इोत लड़ाओ और हुकूमत करो यो तो फार्मूलो सियासत में पुरानो फार्मूलो है समझा तो इन हुकूमत के इन तमाम पॉलिसियों के समझदे हज़रत मौलाना फजलोर रहमान साहब जरूरत महसूस कई ए वक्त की जरूरत के महसूस कहते उन्होंने तमाम सियासी जमातियों के प्लेटफॉर्म से विहारे पाकिस्तान डेमोक्रेटिक मूवमेंट ज बुनियाद वेधो तमाम सियासी जमातों ग सिर्फ़ इन हवाले से सियासी नुकते नज़र मुख्तलिफ़े तो सियासी इख्त मुख्तलिफी सोच मुख्तिफ़े थी लेकिन मुल्क से कई कंप्रोमाइज कानने लेकिन सूबे हकूक हुकूकते कई कंप्रोमाइज को सूबन के वसाइल से कई कंप्रोमाइज को वक्त पी डी एम पाकिस्तान डेमोक्रेट मूवमेंट इन ही इशूते ही तो गड् त हक के हुक्मरानी हक् आवाम वटि हुजणु खपे आवाम जे वोट जो हक़ु आवाम खां न खसियो वञे कंहिं पाटी जो नालो आहे वोट को इज़त ॾियो यकीन उन जो नालो हुजणु खपे कंहिंजो नालो आहे जमूरियत हुजणु खपे सियासी सफ़र में असां सभु गॾु आहियूं ऐं पाकिस्तान डेमोक्रेटिक मूवमेंट जे प्लेटफॉर्म तां असां इन इमरान ख़ान जे हुकूमत जे तमामु हक हट खे सम्झी रहिया आहियूं कल्ह उन कश्मीर विकियो त ताकी इहो जेको ॻिचीअ में टोढ़ो पयल आहे इहो निकिरे न रहेगा बांस न बजेगी बांसरी ऐं हाणे हीउ मुल्क जे अंदरि बाक़ी इशूज़ खे टच करे सूबनि खे पाण में विढ़ाए सूबनि खे कमज़ोर करे सम्झे थो त शायदि मां मज़बूत थींदुसि या का मां बहितरी आणे सघंदुसि मां सम्झा थो त इन सां आवाम में अञां नफ़रत वधंदी माण्हू जेको हुन सां उमेदूं लॻाए वेठा उहे त चकना चूर थी वियूं लेकिन हिन वक़्तु माण्हू पंहिंजे आजिया जी ऐं पंहिंजे धरतीअ जे आज़ादीअ जी ऐं हुरीअ जी ॻाल्हि कनि था को दौरु हो त क़ौमियत जे नाले ते तमामु वॾा नारा लॻा ऐं पोइ वरी खोड़ा सारा असांखे लाश बि मिलिया ऐं खोड़ सारनि वरी असांजे इदारनि असांखे उन हवाले सां तालाबंदी बि कई ज़बान बंदी बि कई इमरान ख़ान जे हिननि हरकतुनि खां पोइ मां सम्झा थो त हिकु दफ़ो ॿीहर क़ौमियत जे नाले ते क़ौम जे नाले ते धरतीअ जे नाले ते आवाम बेदार थी रहियो आहे सुजाॻ थी रहियो आहे ऐं जेकॾहिं हाणे इहा चिंगारी ॿाहिरि उभरी करे निकिरी आई त तमामु वॾी ख़तरनाक साबित थी सघे थी हिन वक़्तु पीपल्स पाटी जे तरफ़ सिंध जे आवाम जूं नज़रूं आहिनि त उहो बिल्टनि जे हवाले सां कहिड़ो मौक़ु इख़्तियारु करे पई उहो इस्पतालुनि जे हवाले सां कहिड़ो मौक़ु इख़्तियारु करे पई सिंध धरतीअ जे हुक़ूक़ जे हवाले सां पीपल्स पार्टी कहिड़ो स्टैंड वठे पई यकीननि पीपल्स पाटी खे सियासी सिनहर खे सम्झंदे ॾुखिया फ़ैसिला करणा पवंदा ॾाढा ॾुखिया फ़ैसिला करणा पवंदा ॾाढा ॾुखिया फ़ैसिला करणा पवंदा छा पीपल्स पाटी इमरान ख़ान जे हुकूमत जे ख़िलाफ़ु या इन्हनि पॉलिसियुनि जे ख़िलाफ़ु सिंध जे हुक़ूक़ जे हवाले सां को स्टैंड ंड असराइतो ऐं मअसर वठी सघंदी मां सम्झा थो पी डी एम में पीपल्स पार्टी हिन वक़्त जेको रोल प्ले कयो आहे उहो ॾाढो पॉज़िटिव रोल रहियो आहे इन ई सियासी माहौल में असां रही करे इमरान ख़ान खे टफ टाइम ॾेई सघूं था बरहाल सिंध गवर्नमेंट खे बि इन स्टैंड वठणु खपे ऐं गवर्नमेंट इन को मज़बूत सुठो स्टैंड तो सिर्फ़ जमीत इस्लाम सिंध फर्द पीपल्स पार्टी से नाजिमसा समाज अगुआ नाजिम चांड्यू साहब मौजूदा उन सा ब क्यूँदा नाजिम साहब तंजानी हि जो वफाक हुकूमत सिंध जो टे व्यू इस्पताू पाँ इंतजाम हेठ आने उन नोटिफिकेसन जारी किया समझो तो ये जो है वफाकी हुकूमत के करेंद के वसील हमेशा वफाक जो कब्जो रही आस आ गैस आ ऐं मुख़्तलिफ़ महादिनी वसीला आहिनि जिन में कोयलो आहे ऐं असां वटि क़ीमती पथर आहिनि उन्हनि सभिनि ते वफ़ाक़ जो कब्ज़ो आहे ऐं सिंध जे उन जेके बि पंहिंजा वसीला आहिनि कब्ज़े जे करे सिंध हिकिड़ो मालामाल सूबो आहे ऐं उहो मालामाल सूबे जा माण्हू हिकु ग़रीब हिकु बदाले वारी ज़िंदगी गुज़ारिया आहिनि ऐं अफ़सोसो थिए त माना सिंध जा माण्हू जेके हिकु वेलो खाईंदा ॿ वेला खाइण लाइ बि परेशान आहिनि ऐं उन सूरत में जॾहिं सभिनि वसीलनि ते कब्ज़ा उनखां पोइ जेके हिकिड़ी सिहत जी सहूलियत आहे एन आई वे सी वी सी एच एन आई सी वी डी या जनरा हॉस्पिटल टे वॾियूं कराची जूं हॉस्पिटल सिंध जूं हॉस्पिटल आहिनि त उहो सिंध जे माण्हुनि खे हिकिड़ी वॾी सहूलियत हुई ऐं उहा सिंध जे माण्हुनि खां उहा सहूलियत खसे वफ़ाक़ पंहिंजे ॾाढे मुड़ु सां पंहिंजे कब्ज़े में आंदो आहे जेको हिकिड़ो सरासर ना इंसाफ़ी आहे अरिड़हीं तरमीम खां पोइ त उहो सिंध जो इहो हक़ु आहे त असां अहिड़े इन जे अमल जी मज़मत कयूं था अच्छा साईं सिंध जे माण्हुनि जो बि ज़ाहिर आहे इन हवाले सां सेंसिटिव आहिनि उहे बि इहो चाहिनि था त इन तरह जा फ़ैसिला न थियणु खपनि त छा था सम्झो त इहो सिंध जी वाद्यानत ते या सिंध जे हक़नि ते वार न आहे तमामु वॾो वार आहे ऐं हुनजे लाइ सिंधी माण्हुनि खे सुझाव थियणु खपे ख़ासि करे मां सिंध जे सियासतदाननि खे न गुज़ारिश कंदुसि त मूंखे हैरत आहे त उहे ख़ामोशु आहिनि नाज़ीन हिन वक़्तु असीं एम पी ए मोज़म अली अब्बास साहिब जिन वटि मौजूदु आहियूं ऐं उनसां ॻाल्हि ॿोल कयूं था त वफ़ाक़ जेके सिंध जूं टे वॾियूं पंहिंजे इंतिज़ाम हेठि आंदियूं आहिनि उनजो नोटिफिकेशन बि जारी कयो आहे त इन हवाले सां संदसि छा चवणो आहे साईं मोज़म साहिबु तव्हांजी वॾी महिरबानी तव्हां असांखे टाइम ॾिनो हीअ जेको वफ़ाक़ी हुकूमत हिकिड़ो फ़ैसिलो कयो आहे सिंध जूं टे वॾियूं जेके आहिनि हॉस्पिटल्स उहे पंहिंजे इंतिज़ाम हेठि आंदियूं आहिनि ऐं अरिड़हीं तरमीम वारो जेको मामिलो आहे ज़ाहिर उन में आ, सूबो जेको आहे उहो ख़ुदि मुख़्तियारु रहे थो त हिन वक़्तु जेको सिंध हुकूमत जो, जो डोमेन आहे उनखे खसियो वियो आहे या उन में मुदाख़लत कई वई आहे तव्हां इन बारे सां छा चवंदा महिरबानी साईं सिंध टी वी जी ऐं मां सम्झा थो त इन जे असांखे पस मंज़र में मञणु खपे त इहा जेके जे पी एम सी या एन आई सी वी डी हॉस्पिटल एन आई सी एच जेके टई हॉस्पिटल हुयूं या समझा तो यकी गवर्नमेंट फेडरल गवर्नमेंट के उन्हें अंडर हल्दी हुई एटीन अमेंडमेंट को सूबन के मिल ही मैं समझा तो लाहौर के अंदर पंजाब में भी शेख जेद हॉस्पिटल आए एक पर बी हॉस्पिटल आक फेडरल गवर्नमेंट के उन्हें हुई डोमेन में उ ट्रांसफर थी प्रोविंस के उायद उन्हें वापस जो फेडरल गवर्नमेंट उ हॉस्पिटल्स पाँ उन इंजाम है हेठन मां समा थो त हिन में असांखे इहा शइ रुगो ॾिसणी पवे त उहा फैसिलिटी जेके पंहिंजो हॉस्पिटल्स में उहे उन्हनि खे आवाम खे फ़ाइदो ॾियनि थियूं या नथियूं ॾियनि बिल्कुलु सुठी ॻाल्हि आहे एन आई सी वी डी जी जेका हिकिड़ी पंहिंजो थियो पर मां सम्झा थो त हिनखे इन पस मंज़र में बि ॾिसो त ॿी सिहत जो छा हाल आहे तव्हां डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल्स ॾिसो हाणे हिकिड़ो ही ब्लेम गेम शुरू थी वई आहे सुबुह इहो थो चए त भा असांजे हुन में इहा मुदाख़लत आहे ऐं वफ़ाक़ थो चए त भा तव्हां सही परफॉर्म नथा कयो जंहिंजे करे असां इहो वापसि वठूं था त मां सम्झा थो हुन सभु शइ खां हटी करे असांखे पंहिंजे इहो ॾिसणो पवंदो त असांजे आवाम खे असांजे माण्हुनि खे कंहिं शइ जो उहो फ़ाइदो मिले थो या न त सिंध गवर्नमेंट खे बि खपे बिल्कुलु असांजे इहा ॻाल्हि ॾिसूं तो पी एम सी मैं समझा तो इन मै उतम सी में भी तो वा मतलब में जो तो उ डॉक्टर्स पाए मतलब जो सिविल हॉस्पिटल में गवर्नमेंट जो उ फंक्शनिंग घट लगे थी जी एफट से जो एंड डॉक्टर्स उन्होंने वॉड्स एडोप्ट किया और वॉड्स के प्रॉपर कें नमूने चैरिटियल या फंडिंग आंके तो वा वॉड्स के पा मेंटेन करन था हिते विच में एन आई सी बी डी जी ॻाल्हि त बिल्कुलु आहे पर लाड़काणे जे अंदरि ज़ाती तौर ते तव्हांखे बि थी थो सघे हिन शइ जी मालूमात हुजनि त हिते जॾहिं बि वञनि पिया त काफ़ी जेका माण्हुनि खे उहो इहो चई सखर मोकिलियो वञे पियो त भाउ कॾहिं असां वटि स्टैंड्स नाहिनि कॾहिं असां वटि ॿी फैसिलिटी न आहे त अहिड़ी शइ ठाहिण खऊं जे तव्हां हुते फैसिलिएट नथा करे सघो आवाम खे त मां सम्झा थो उहो बि हिकिड़ो उनजो नैगेटिव पंहिंजो फैक्चर थिए थो बाक़ी हिन महिल असांजी इहा ई हूंदी हुई जे फेडरल गॉर्मेंट जी ओंड हॉस्पिटल हुयूं जे उहे बहितर नमूने हलाइनि त हिकिड़ो आवाम खे उहा का बहितरी मिलणु खपे पर सिंध गवर्नमेंट सां बि इहा आहे त जेके तव्हां जूं पंहिंजूं इस्पतालूं आहिनि जीअं हाणे असां लाड़काणो मां सम्झा थो चाणक्य मेडिकल पंहिंजो हॉस्पिटल या सिविल हॉस्पिटल मां चवंदो आहियां त हिकु करोड़ माण्हुनि जी आहे फस्ट एप एमरजैंसी आहे तव्हां सभी खो वठी ॾिसो माण्हू इहे लाड़काणो डिवीज़न इवन तव्हांजी ख़ैरपुर जा जेके कंबट तालको पीर गोठ इहे किंगरी ताईं इहे सभु माण्हू जेको आहे सो लाड़काणे जे हॉस्पिटल में अचनि था त हिते सूरत हाल सदाईं ॻाल्हि थिए थी त भाउ असां बहितरी कई आहे पर उहा बहितरी आम माण्हू ताईं उहा नज़र नथी अचे जे बिल्कुलु ईअं आहे त जेको पहुच वारो आहे तव्हां मां या मुंहिंजे रेफरेंस सां तव्हांजे रेफरेंस सां कोई वेंदो त उनखे ज़रूरु फैसिलिएट कंदा पर आम माण्हू जी नथी थिए त असांखे मां सम्झा थो त इहा ई जेका असांजी पंहिंजी स्टेट जी ज़िम्मेवारी आहे गॉर्मेंट जी ज़िमेवारी आहे तालीम ऐं सिहत ऐं लॉ एंड ऑडर माण्हुनि जी इज़त ऐं नफ़्स जी जेका पंहिंजी असांजी इहा टई जेका सो गॉर्मेंट जी डाइरेक्टली जेका रिस्पोंसिबिलिटी आहे ऐं तव्हांजी बिल्कुलु वज़ा ॻाल्हि आहे हाणे हुनखे असांखे इअं ई करे ॾिसणो पवंदो जे फेडरल गवर्मेंट हुनखे ऊन बि करे थी त उहा प्रोपर सिंध जे आवाम खे हुन फ़ाइदो मिले बिल्कुलु शयूं आहिनि पंहिंजी बेटनि वारो मामिलो बि पंहिंजी जाइ ते जेका बि हुनजी हिकिड़ी पॉलिटिकल पंहिंजी पंहिंजो हिकिड़ो हुई सेंसिटिविटी पर हुन में तव्हां इहो बि ॾिसणो पए तव्हांखे त अॻ में हुन बेटनि जे पंहिंजो गवर्मेंट ऑफ सिंध जेको आहे सो बोड ऑफ रेवेन्यू पाण उन्हनि खे लैटर जे ज़रिए उहो बेटनि जी जेका बि मामिलो हुयो फेडरल गवर्नमेंट खे या ॿियनि खे उहो ॾिनऊं हाणे हिते छाहे त हुते ज़ाती पसंदि आहे पसंदि अरिड़हीं तरमीम खां पोइ भला जे बैरिया टाउन खे इहा लखे एकड़ ज़मीन ॾिनी वई त उनजो सिंध खे कहिड़ो फ़ाइदो मिलियो जे ॿिया अरिड़हीं तरमीम जे इख़्तियारात जे हूंदे फाइनैंस कमीशन जे त हिननि खे डिस्ट्रिक्ट पंहिंजो प्रोविंशनल फाइनैंस कमीशन ठाहिणी हुई उहा हिन महिल ताईं न ठही सघी आहे जे असां पंहिंजे ॾिसूं लाड़काणो हिकिड़ो मां सम्झा थो शहीद ज़ुल्कार अली भुटे शहीद मोहतरमा बेनज़ीर भुटो साहिबा जो शहरु आहे असां पंहिंजे शहर जी तबाह हली ॾिसूं हिकड़ी ॻाल्हि बिल्कुलु अचे थी मां त सदाईं हिननि खे इहा ई ॻाल्हि दोस्तनि खे कयां थो त मेन इशू असांजो शहर जो, जो ड्रेनेज आहे त अरिड़हीं तरमीम जे हूंदे इहे तेरहं साल जी गोरमेंट जे हूंदे मां सम्झा थो जंहिं नमूने सिंध गॉर्मेंट खे परफोर्म करणु खपे कर आहे उहा बि परफोर्मेंस कोन्हे का त इहा ई ॻाल्हि जॾहिं बि अचे थी त जॾहिं तव्हां परफोर्म न कंदव त तव्हांजे मथऊं उहा हिकिड़ी ऑब्लिगेशन ईंदी हिकिड़ी चैक बैलेंस ईंदी त वरी बि मां इहा ई तव्हां अर्ज़ु कयमि त असांजी इहे ई अर्ज़ु कोशिश आहे त सिंध जे आवाम खे का रिलीफ मिलणु खपे उहा फेडरल गवर्नमेंट कंहिं नमूने ॾिए हाणे वॾे में वॾो जेको इशू आहे हेल्थ रिलेटेड उहो आहे तव्हांजो जेको हेल्थ कार्ड आहे हेल्थ कार्ड आहे हाणे उन हेल्थ कार्ड जे अंदरि मां सम्झा थो इहा रेशो अंडरस्टैंडिंग थी हुई त बाबा सठि पर्सेंट या पंजाह पर्सेंट प्रोविंशनल गॉर्मेंट ॾींदी ऐं चालीह या पंजाह पर्सेट फेडरल गॉर्मेंट ॾींदी सभिनी सूबनि जे अंदरु उहो हेल्थ कार्ड जो सिस्टम इन्फ्लो हले थो असां वटि सिंध में अञा ताईं बि इहो इशू आहे त मां सम्झा थो हिते इहा ई ब्लेम गेम थिए थी सियासत जे अंदर बि ऐं ॿियनि मामलनि जे अंदर बि त हाणे बि इहा ई सोच आहे शायदि सिंध हुकूमत जी दवा जे वफ़ाक़ जो इहो प्रोग्राम सिंध में अचे थो त उहा को फ़ाइदो वफ़ाक़ी गॉर्मेंट खे या पी टी आई जी हुकूमत खे पवंदो पर मां उहो ई अर्ज़ु कयां थो त असां वटि बिल्कुलु जेका ॻाल्हि आहे टीह अमैंडमेंट खां पोइ सुबुहनि जा इख़्तियार आहिनि पर असांखे इन नज़र सां ॾिसणु खपे त तेरहां साल में जेको अरिड़हीं अमैंडमेंट खां पोइ इख़्तियार मिलिया आहिनि सिंधु गॉर्मेंट या पीपल्स पाटी जी हुकूमत उन खे कीअं जेको आहे सो माण्हुनि खे का रिलीफ ॾेई सघिया आहिनि या न ॾेई सघिया आहिनि उहा असां इन ते ई बीठा हुजऊं त भाई अरिड़हीं तरमीम जे इख़्तियार खां पोइ जीअं बि हलाइनि ऐं माण्हुनि जी इस्तसाल कनि ऐं रुगो इन ई रुगो सिंध जे आवाम खे रुगो इन में ई मुंझाए छॾनि त भाई इख़्तियार असांजी सिंध जा आहिनि ऐं वफ़ाक़ असां ते कब्ज़ो करे थो कोई बि कब्ज़े जी ॻाल्हि कोन्हे का मां सम्झा थो त वफ़ाक़ जी, जी जेका बि हिते आहे हुजे हुन में का शइ अचे बि थी उहा बि पब्लिक बैटरमेंट जे लाइ ई अचे थी त हाणे असांजी वरी बि जीअं अर्ज़ु कयुमि त इहा ई घुर हूंदी त जे वफ़ाक़ी गॉर्मेंट पंहिंजे कंहिं अंदरि अथॉरिटी या अंदरि कंट्रोल का इदारो करे थी त उनजी सिंध जे आवाम जे लाइ बैटरमेंट थिए ज़ाहिर जेके हीअ वॾियूं स्टेबल हॉस्पिटल्स आहिनि उन्हनि खे सिर्फ़ु जेको आहे सो टार्गेट करे पंहिंजे हवाले करण या वफ़ाक़ उन्हनि ते जेको आहे सो पंहिंजो इंतिज़ाम संभाले त इहो त ज़ाहिर माण्हू हितां जो सिंध जो माण्हू त इहो चाहे थो त इहे सिंध जे हुकूमत वटि मां वॾी हुन ई ॻाल्हि ते तव्हां सां ईंदुसि त सिंध हुकूमत ॿिए कहिड़े मामले में आवाम जी का पु पुट भराई कई आहे आवाम जी का रंज कंहिं सूर में गॾु थी आहे उहा बि शइ इहा ई आहे जॾहिं एन आई सी वी डी तव्हां ॾिसो था त ॾिसो त परसेंटेज ऑफ पंहिंजो बजट घणो पेसो एन आई सी वी डी ॾे वञे थो तकरीबन जेका ॻाल्हि कनि पिया सत अरब रुपए जी त सत अरब रुपिया जे एन आई सी वी डी खे मिले थो ऐं उहो ख़र्च केतिरो थो थिए त असांखे उन खे बि बैलेंस करणो पवंदो पर मां इहो ई अर्ज़ु कयां थो त सिंध जा सभु माण्हू रुगो मां सम्झां थो त को अला रहम करे दिलि जी बीमारी जा मरीज़ नाहिनि हिते हेपटाइटिस सी ऑन राइज़ आहे तव्हां फेडरल गवर्नमेंट जो हिकिड़ो हलंदो सी जो कंट्रोल प्रोग्राम जो उहा सिंध हुकूमत मां सम्झां थो हिन महिल ताईं हुन न नाज़िननि असां सां सिंध जो नाले वारो लेखक अदीब शाइर ऐं प्रोफेसर मुख़्तियार समूह साहब जन मौजूदु आहिनि हुन सां ॻाल्हि ॿोल कयूं था साईं ऐं इहो ॿुधाइजो त हीउ जेको वफ़ाक़ी हुकूमत हिकिड़ो नोटिफिकेशन जारी कयो आहे सिंध जूं टे वॾियूं इस्पतालूं उन पंहिंजे इंतिज़ाम हेठि वरितियूं आहिनि जंहिंमें एन आई एस आहे एन आई सी वी टी आहे ऐं जना हॉस्पिटल आहे हाणे बेटनि जे मामले खां पोइ वरी ई हिकिड़ो अहिड़ो इशू आहे इम्पोटेंट जेको अरिड़हं तरमीम जे हवाले सां जेका सिंध हुकूमत खे इहे सभु अख्तियार मिलियल आहिनि ऐं उहा ई इन जा इंतिज़ाम हलाए सघे थी पर हिन वक़्तु इहो नोटिफिकेशन जारी थियो आहे तव्हां छा चवंदा त इहो कहिड़े सबब जे करे थियो आहे ऐं इन तव्हां कीअं था ॾिसो साईं हाणे मुंहिंजे ख़्याल में त हक़ीक़त बि इहा आहे त असांजे हिन मुल्क जी ख़ुशहाली ऐं ख़ुशी इन ॻाल्हि में आहे त कॉन्स्टिट्यूशन जेको आहे उन जा जेके बि ऑर्टिकल्स आहिनि उन्हनि जी असां रेस्पेक्ट कयूं ऐं उन्हनि ते पूरो पूरो हलूं अरिड़हीं अमेंडमेंट जेका कॉन्स्टिट्यूशन में थी त उन अमेंडमेंट जे ख़्याल खां जेके सब्जेक्ट्स इहे डिवॉल्व कया विया प्राविंसिस खे ॾिना विया क़ानून जी तकाज़ा भी आहे कॉन्स्टिट्यूशन जी तक़ाज़ा भी आहे त असां उन ते पूरे पूरे तरह सां अमल कयूं ऐं उन अ अमल करण मुल्क जी ख़ुशहाली बि थींदी ऐं मुल्क़ जी मज़बूती बि थींदी पर अफ़सोस इहो आहे त अरिड़हीं अमेंडमेंट जे बावजूदि बि कुझु सब्जेक्ट्स जेके आहिनि अञा ताईं उन्हनि खे कंट्रावर्शियल बणायो वञे थो हक़ीक़त में उसूरी तौर ते न करणु खपे उन मां रीसेंटली बल्कि अॼुकल्ह जेको ज़ाहिरु जी जी थियो आहे उहो आहे हिननि जो फेडरल गवरमेंट जेको पाण ॾांहुं मुंतिल करण जी कोशिशि कई आहे उहो आहे ऐं अहिड़ी कोशिशि में बि थी पर वरी हुननि हिकदमि ॾिसो उहो मोटाए ॾिनो छो त जॾहिं हुननि महसूसु कयो त असां हिननि जी फाइनांसिस जी, जी पूरी नथा करे सघूं पर वरी हिकु दफ़ो ॿीहर नोटिफिकेशन करे इन्हनि टिनि इस्पतालुनि खे फेडरल गवरमेंट पाण हालांकि इहे इस्पतालूं सिंध गवर्नमेंट पंहिंजे हवाले सां उहो ठीकु ठाकु हलाए रहियूं हुयूं ऐं फेडरल गवर्नमेंट जो, जो ये जे इहे फर्ज़ में शामिल थी थिए जेकॾहिं प्रावंसिस में किथे ज़रूरत वधे थी त फेडरल गवर्नमेंट पंहिंजा फ़ंड वधाए हुननि मुस्तकिम करे स्ट्रॉन्ग करे फर्ज़ आहिनि उहे सुठे नमूने सां निभाए सघनि नाज़िन सिंध जे टिनि वॾनि इस्पतालनि खे वफ़ाक़ जे मात थियण या इंतिज़ाम वफ़ाक़ पारां संभालण Uh, लाड़कणे जी जेका सिविल सोसाइटी आहे मुख़्तलिफ़ मकतबे फ़िक्रु जा जेके माण्हू आहिनि उन्हनि जी असां हिन पंहिंजे प्रोग्राम में राय शामिलु कई त उन्हनि जो इन हवाले सां छा चवणो छाकाणि त न सिर्फ़ु हीअ सिविल सोसाइटी पर सिंध जो समूरो आवाम जेको आहे इन हवाले सां काफ़ी सेंसिटिव त हीअ जेका सिंध सां ज़्याती पई थिए ऐं जेका ख़ुदि मुख़्तारी आहे सूबे जी उन ते वार पियो थिए या इन हवाले सां वफ़ाक़ी हुकूमत ग़लति तरीक़े सां इन क़िस्म जा अमल करे रही आहे त इहो सॼो जेको मामिलो असां पंहिंजे प्रोग्राम में शामिलु कयो मुख़्तलिफ़ु जेके स्टेक होल्डर हुआ हिन हवाले सां लाड़काणे में जेके मुख़्तलिफ़ मुख़्तलिफ़ फ़िकिर सां तालक रखनि था जंहिंमें शाइरु अदीब सियासतदान उन्हनि जी असां हिन मामले में जेका आहे पंहिंजी ॻाल्हि ॿोल रखी आहे त जीअं उन्हनि जो मौक़ु साम्हूं अचे त जे प्रोग्राम जो वक़्तु पूरो थियो वरी ईंदड़ प्रोग्राम में हाज़िर थींदासीं तेसि ताईं इजाज़त ॾींदा अलाह न कयो